हम गोरखपुरिया भौजी गोर चुके गोड़ लागत तानी। त कैसन बानी रउआ लोग बताइब जा जरूर। आज हम रउआ लोग के अपना फिल्म सिटी के पूरा लोकेशन देखाइब। हमार फिल्म सिटी कैसन बा, काम कैसन होला और कौन कौन काम होला सब बताइब। तो बनल रही वीडियो में, बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला बा, थोड़ा भी स्किप न करवा। तो बनल रही वीडियो में। ये रही वेलकम फिल्म सिटी वर्ल्ड। आइए हम आपको ऊपर लेके चलते हैं, भाभी जी से मिलवाते हैं। तो रउआ लोग देखनी है नीचे का लोकेशन। अब हम रउआ लोग के ऊपर का लोकेशन दिखाओ तनी। और ये रहल हमार आई दिखाओ तनी का हुआ आई। ये देखिए कितना अच्छा से डेकोरेट भइल बा। और ये वेलकम फिल्म सिटी वर्ल्ड। ये काहे पुराना टेढ़ा खाना बन रहा है। लोग के दिखाओ तन। ई रहल हमार रिसेप्शन। और यहाँ पे जौन भी गेट से आवे ना, बैठा ना, बात करा ना, फिर ऑफिस के अंदर जाना, यानी कि फिल्म सिटी के अंदर जाना। तो रउआ लोग देखिए ई रहल हमारी रिसेप्शन। हाँ, तो ई देखिए रउआ लोग, ई रहल फिल्म सिटी के अंदर जाए वाला दरवाजा, जौना पर लिखल बा कृपया जूता चप्पल बाहर निकाले। और हम निकाल दे बनी हो, देख लो निकाल दे बनी। अब चल तनी हवा लोगन सोना निकाल के आइयो, निकाल के देखिए, जूता चप्पल निकाल के आइया लोग। तो ई रहल पोस्टर तलाक एक प्रेम कथा के, जौना में हमार अनाड़ी ऑटो वाला के हीरो कृष्ण भैया बाड़न और गुलाबसा खातून बाड़ी। और जौना में हमार भी ई रोल बा। आइटम बुझाता लगता नहीं में नहीं भाभी, अब भाभी बाड़ी। ये हम मतलब भाभी का ही रोल बा हमार। और ये आप लोग आई और अंदर दिखाओ तनी। हाई देखी इतना सारा मछली, ये मछली मर गई क्या कुछ हो। देखी रउआ लोग और बनल रही है वीडियो में। तो ये रहल ऑफिस। और आप लोग देख सकता नहीं कि यहाँ का लोकेशन कितना खूबसूरत बा। और ये बैठिए ये रहल। और अनाड़ी ऑटो वाला जो मूवी बा रिलीज हो चुकल बा, साथ में दिया और बाती के मुहूर्त हो गई बा, तलाक एक प्रेम कथा का मुहूर्त हो गई बा, और जुगाड़ी के साथ सब मुहूर्त हो चुकल बा। और बहुत ही जल्द 4-10 दिन के अंदर ही एक मूवी स्टार्ट होके वाला बा, मजनू, जौना के हीरो निरहू जी यानी कि दिनेश लाल यादव जी बानी। और साथ में अक्षरा जी बानी और सपना चौधरी जी बानी। हमरो रोल बा में। तो रउआ लोग देखम कि हमारा रोल कैसन बा और बताई लोग। तो हम आपके दिखाओ तारी और भी फिल्म सिटी का नज़ारा। आप लोग हमरा के कमेंट में हाथ जोड़ के निवेदन बा, आप लोग बताइए कि हमारा फिल्म सिटी आप लोग के कैसा लागल। तो हम लेके चलो था। ये देखी ये लेडीज रूम है। एमे लेडीज को कोनो कांड उंड करत हुई ना लेके जाई। तो हेने आई रउआ लोगन के हेने देखावा के। तो ई रहल स्टूडियो। और स्टूडियो में आप लोग के लेके चलो तनी, जहाँ पे गाना गावल जाला और गाना के रिकॉर्डिंग होला, जहाँ पे एडिटिंग होला। ये देखिए ये रहल स्टूडियो। और हम स्टूडियो में खड़ा होके तो ये देखिए स्टूडियो है, यहाँ पे खड़ा होके गाना गावल जाला। और बहुत ही शानदार स्टूडियो बनल बा, बहुत ही लाजवाब स्टूडियो बनल बा। बहुत मजा आयल देख के हमके तो। और हम जब आयल रहनी, जब खाली ले आयल रहल एक जगह, अभी बनल ना रहल, आज पूरा बन के तैयार हो गई तब आयल बानी। और रउआ लोग के हम देखा रहल बानी म्यूजिक डायरेक्टर रहना। आइए देखिए, ये म्यूजिक डायरेक्टर है। आप मिल लीजिए भैया। नमस्कार। थोड़ा तेज बोली मेरे जैसे। नमस्कार। अपना नाम भी बताइए। मैं जितेंद्र सिंह। अच्छा, आप सबसे रिक्वेस्ट है कि आइए यहाँ पर, बहुत अच्छा से अच्छा काम होगा। आपके जो चाहेंगे वही मिलेगा यहाँ से। और ऐसा मत कहो कि जौन चाहे वो मिली ना, तो जौन चाहे तो मैंने ई रहल दिया और बाती के पोस्टर। और
एहू में कांडा होता, देख ला लोगन। एडिटिंग। और ई रहल आप लोगन के हम दिखाओ तनी वीडियो लैब, जौन की जौना में वीडियो के एडिटिंग होला और सारा अच्छा से देखी पूरा सेटअप बा। और बहुत अच्छा लगल हमके यहाँ का सेटिंग देख के, काहे कि पहले हाटा बाजार में रहल, अब चेंज होके मोहद्दीपुर में आ गइल बा। तो आई आप लोग के और हम दिखावा तनी क्लासरूम वगैरह। तो हाई लालटेन जरावल बा, देखो लोगन हाई लालटेन। तो एगो गाना रहल खेसारी लाल यादव के कि रउआ लोग देखी और बताई कि हमार फिल्म सिटी कैसन बा, कैसन लागल देख के, मजा आइल हो कि ना, खुशी मिलल हो कि ना। और रउआ लोग के ई देखावे के चाहता नहीं, ई देखी एहू कोने लंटेम ओहू कोने लंटेम, चारों ओर लंटेम लौकता। तो कहले के मतलब ई बा कि देसी लुक दिखावल गइल बा और नीचे पूरा घास के हई दिखावल गइल बा। और ई रहल अनाड़ी राजा अनाड़ी ऑटो वाला, जौन की मूवी रिलीज हो चुकल बा आज से 1.5-2 साल पहले, और गोरखपुर हाल में और पूरा यूपी के मतलब 10-12 हाल में चल भी चुकल बा। मूवी सुपर डुपर हिट गई बा। रउआ लोग जैसे ही एक प्यार दुलार देनी वैसे ही रउआ लोग हमके उम्मीद बा कि और भी दुलार देवे। और रउआ लोग के हम एक गाना सुनावे के चाहतनी, ललटेन देख के याद आवता कि ललटेन जरा के धरब रानी तोहरा पजरिया। तो ये देखिए आप लोग, ये रहल क्लासरूम। तो रउआ लोग देखिए ये रहल क्लासरूम, और क्लासरूम में डांस और एक्टिंग सिंगिंग सब कुछ होला। और यहाँ पर लड़का लोग देख देख के योगा करेना और डांस के क्लास करेना, जौना में एक्टिंग सिंगिंग हर एक चीज का क्लास यहाँ पे होला। और ई विनर इतना बड़ा विनर बा, यही डांस करेना कुछ जानता कैसे ऐसी चीज हमें नाचे ना रहा, तो हम तो जनते ही बाड़ा, तो हम का नाची, तो हम वैसे ही एक्शन मार देते हैं। तो देखा लोगन और बताओ लोगन कि कैसा बा। अब कोनी लोग के अगर आए बा अपना वेपन फिल्म सिटी पे, तो आवा लोग और बेझिझक काम करब बिल्कुल फ्री में, ठीक बा। तो रउआ लोग देखी हाई का जौन जुगाड़ लगोता, एक है नीचे नंबर बा, है देखो नंबर 73 18 और कबा 51 44 91 97 92 44 58 78 नंबर मिलाओ तो धा और आके ऑडिशन दो, काम करो मूवी में और एल्बम में, हर एक चीज में। और कावरिया के भी सेट लग चुका बा, जल्दी से आओ और शूट उट कराओ लोगन, ज्यादा टाइम में लगा लोगन, काहे कि बहुत ज्यादा हो गई बा। और ये जो वेलकम फिल्म सिटी वर्ल्ड के जो ऑफिस बा बहुत अच्छा लगा है। और आप लोग के हम गणपति बप्पा के भी स्थान दिखा दे रहल बानी। तो हम रउआ लोग के दिखाओ तनी गणपति बप्पा के स्थान, जहाँ पे यहाँ पे गणपति बप्पा विराजमान हुई हैं। और उन्हीं के आशीर्वाद से, उन्हीं के दुआ से, उन्हीं के आशीर्वाद, उन्हीं के सपोर्ट से आज हम ए लेवल पे बानी। और भगवान से दुआ करतनी कि भगवान गणपति बप्पा हमने के ऊपर ऐसे ही आशीर्वाद और दया बनौले रहे कि हमने की और आगे जा सकी। और यहीं पे 4 या 5 दिन के बाद मूवी का मतलब नहीं काम काट देना जी की मुहूर्त हुई, फिल्म सिटी का मुहूर्त होगा। और यहाँ पे गणपति बप्पा को बिठाया जाएगा, यहाँ पे तो पूजा पाठ करके तब फिल्म सिटी स्टार्ट की जाएगी, ठीक है। तो ऑडिशन स्टार्ट हो चुका है, आप लोग आइए और ऑडिशन दीजिए, काम करिए, ठीक है। तो हम अपने वीडियो को कर रहे हैं यहीं पे एंड, यानी कि हम अपना वीडियो को करो तनी यहीं पे एंड। और रउआ लोग जौन मर्जी तो और कमेंट करी, लेकिन ये काम अगर करे एक बार रउआ लोग के अगर काम करे एक बार तो रउआ लोग बेझिझक संपर्क करी, बिल्कुल फ्री काम मिली, ठीक बा। तब तक के यार विदा, बाय बाय, आई लव यू ऑल।